आई एकरा के सजा के कैसे गावल जाला सुनी। पानी भरे जात रहली इहो फंटू सवा के मम्मी, पानी भरे जात रही इहो फंटू सवा के मम्मी। अरे गईली त गईले गोड़ा बिछी लाई हो मन धीरे धीरे। और का कहत रे तब कि धावल धूपल अइले अजय रसिया, उनका के लिहाले उठाई हो मन धीरे धीरे। धावल धूपल अइले अजय रसिया, उनका के लिहले गोदिए उठाई हो मन धीरे धीरे। होली है कैसा लगल भैया? अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर फॉलो करी दबा के। थैंक यू।